येँ महानगरपालिका 25 वडाय् थौंकन्हय् अतिकं लः व धःया समस्या जुयाच्वंगु दु। न्हूम्ह जननिर्वाचित येँ महानगरपालिका 25 वडाया वडा अध्यक्ष नीलकाजी शाक्य थःगु वडाया थुगु समस्या ज्यंकेगु निंतिं लिमलाः फमलाः ब्वां जुयाः पलाः न्ह्याकाच्वनादीगु दु। वय्कलं उगु वडाय् गुकथं धःया समस्या ब्वलनाच्वन व मर्मत यायेगुलिइ छाय् लिपा लानाच्वन धइगु विषयसं 28गू 29गू स्ल्याबत तःजिनाच्वंगु दु धइगु जानकारी बियादिसें उगु हे धः दुने खानेपानीया त्वनेगु लःया पाइप वनाच्वंगु व फुक्क धइथें उगु पाइपत खतं नये धुंकूगु जानकारी बिसें धयादी। व स्ल्याब चाहिँ चुरा चाहिँ दक्व 28 वटा, 29 वटा स्ल्याब तज्याःगु। अझ ला चाहिँ धलय् चाहिँ चुरा चाहिँ व पाइप वनाच्वंगु, खानेपानी वनाच्वंगु। अलमोस्ट चाहिँ पाइप चाहिँ खिया लगे जुइगु। धलय् वना स्वः कि चाहिँ व धलय् चाहिँ चुरा चाहिँ पाइप जुयाच्वंगु दु, हितिगु पाइप जुयाच्वंगु दु, सारा पाइप चाहिँ व खतं नयाः चाहिँ चुरा चाहिँ जीर्ण जुयाच्वंगु दु। येँ 25 वडाया वडा अध्यक्ष नीलकाजी शाक्यं येँ महानगरपालिका केन्द्रीय ज्याकुथिं वःगु 16 लखया बजेट तत्काल मछिल धाःसा व बजेटया सदुपयोग यानाः ज्या मन्ह्याकल धाःसा उगु बजेट रद्द जुइगु जानकारी बियादिल। सेन्ट्रं वःपट्टि बजेट आः युज मयाः धाःसा व बजेट ल्याप्स जुइ। अय्‌जूगुलिं चाहिँ आः व 16 लाखया बजेट वइच्वंगु चिजय् व धः सफा यायेबलय् आः कयौं व धः सफा यायेगु बापत कयौं थासय् चाहिँ चुरा चाहिँ लः सफा वइच्वंगु धाःगु नं न्यनाच्वना। वडा अध्यक्ष शाक्यं महानगरपालिकां जक थःगु थाय्‌या समस्या ज्यंकेगु मखु कि अनया स्थानीय जनतां नं ग्वाहालि यायेमाःगु खँ कनादी। वय्‌कलं न्हापाया पुलांगु सोच तयाः सरकारं दय्‌कूगु स्यन धाःसा सरकारं हे दय्‌की धइगु बिचालय् च्वने मज्यूगु व स्थानीय बासिन्दां थःगु थाय्‌या समस्या थःपिन्सं नं सक्रिय जुयाः पलाः छिनाः समाधानया लँपु ज्वनेमाःगु व सरकारयात ग्वाहालि यायेमाःगु बिचाः प्वंकादी। छुं नं ज्या याःबलय् चाहिँ चुरा चाहिँ महानगरपालिकां हे जक फुक्कं ज्या यानाबी का धकाः धइगु नं ला झीसं मतिइ तये मजिल। थःगु थासय् दय्‌कः वःगु थासय् स्थानीय जनतातय्‌सं नं चाहिँ छु का धाःसा उके गय् जुया छु याःसा जी, गय् याःसा जी, गु किसिमं याकनं, इसे याकनं चाहिँ नि दय्‌केगुलिइ चाहिँ नि चुरा चाहिँ पार्टिसिपेट यायेगु। थ्व चिजय् नं ध्यान तयेमाल। न्हापाया चाहिँ नि 1919 या स्वभाव तयाः मजिल नि, सरकारं दय्‌कू, सरकारं यानाबी नि दक्व चिज। अवश्य नं थःगु थासय् ब्वलंगु समस्या समाधानय् जनता थःपिं नं न्ह्यचिलेमाःगु ला खः हे खत। नगरपालिकां नं इलय् हे समाधानया निंतिं पलाः ल्ह्वनेमाःगु व जनतालिसे सहकार्य यानाः न्ह्यज्यायेमाःगु खनेदु।